जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं धर्मेंद्र दुबे। प्रदेश के सरकारी कर्मचारी मन के महंगाई भत्ता 4 प्रतिशत बढ़ाए ल लेके निर्वाचन आयोग ह अपन मंजूरी दे दे हे। ये मंजूरी मिले के बाद अब राज्य के शासकीय कर्मचारी मन के महंगाई भत्ता 42 प्रतिशत ले बाढ़ के 46 प्रतिशत हो जाही। एखर ले प्रदेश के करीबन 5 लाख अधिकारी अउ कर्मचारी मन के संगे संग पेंशन पवैया मन घलो फायदा मिलही। प्रदेश म विधानसभा चुनई होए के बाद अब निर्वाचन आयोग ह मतगणना के तैयारी शुरू कर दे हे। इही कड़ी म प्रदेश के जम्मो जिला मन म चुनाव काम म लगे निर्वाचन अधिकारी, सहायक निर्वाचन अधिकारी अउ नोडल अधिकारी मन के संगे संग आने कर्मचारी मन ल मतगणना के प्रशिक्षण दे जात हे। दंतेवाड़ा जिला म आज माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले दू झिन जवान घायल हो गे। उहें, इही जिला म किरंदुल थाना क्षेत्र के लोहागांव के तीर सुरक्षा बल मन ह चार ठिन आईईडी बरामद करे हे। एला बम निरोधक दस्ता के टीम ह मउकच म निष्क्रिय कर दिन। प्रदेश म विधानसभा चुनई के बाद समर्थन मूल्य म धान बिसाए के काम म तेजी आ गे हे। धान खरीदी केंद्र मन म धान के आवक बाढ़ गे हे। जानबा के मुताबिक, अब तक प्रदेश के उपार्जन केंद्र मन म राज्य सरकार ह धान खरीदी के बदला 1604 करोड़ रुपया के भुगतान कर दे हे। भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड, बीसीसीआई डहार ले चलत महिला अंडर 15 एक दिवसीय क्रिकेट प्रतियोगिता म छत्तीसगढ़ के टीम ह काली मिजोरम ल 10 विकेट ले हरा दिन। 23वां राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता आज ले कवर्धा म शुरू होगे। 25 नवंबर तक चलइया ये प्रतियोगिता म वॉलीबॉल, सॉफ्टबॉल अउ बेसबॉल जइसन खेल होही। अउ देवउठनी एकादशी के परब काली प्रदेश म भक्ति भाव अउ उत्साह के संग मनाए जाही। प्रदेश म एला जेठौनी या छोटे देवारी तिहार के रूप म घलो जाने जाथे। ए मौका म घरों घर तुलसी अउ भगवान शालिग्राम के प्रतीकात्मक रूप म बिहाव करे जाथे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।